कंचन इब्राहिमपुर, कंचन इब्राहिमपुर, आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। परियन के रूप बनवली, परियन के रूप बनवली, परियन के रूप बनवली, देखी जियरा जुड़ा गइल बा। लागे कि आज धरती पर, लागे कि आज धरती पर चांद उतर गइल बा। लागे कि आज धरती पर चांद उतर गइल बा। परियन के रूप बनवली, परियन के रूप बनवली, कंचन इब्राहिमपुर, कंचन इब्राहिमपुर, उठवा चटक से नुरिया, मन में मिसिरी घोले, बोले लुजान जैसे बगिया में कोयल बोले। उठवा चटक से नुरिया, मन में मिसिरी घोले, बोले लुजान जैसे बगिया में कोयल बोले। तोहर रूप के गोराई देखी जियरा जुड़ा गइल बा। लागे कि आज धरती पर, लागे कि आज धरती पर चांद उतर गइल बा। लागे कि आज धरती पर चांद उतर गइल बा। परियन के रूप बनवली, हाँ परियन के रूप बनवली, कंचन इब्राहिमपुर, कंचन इब्राहिमपुर, राइटर अशोक बिहारी देखिए के सार मैले, जाके सिकंदर निदरदी से बतिया बतहिले। राइटर अशोक बिहारी देखिए के सार मैले, है सिकंदर निदरदी से बतिया बतैले। पहुआ के पायल सुना दिल घायल बना गइल बा। लागे कि आज धरती पर चांद उतर गइल बा। लागे कि आज धरती पर चांद उतर गइल बा। परियन के रूप बनैली, हाँ परियन के रूप बनैली। माही डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो जमुनिया जगदीशपुर।